नौकरी मसला कक्ख निं ऐ। उं'दी मां रुट्टी कुत्थूं खान? उ'नें बी इ'यै टैंशन होंदी ओह् बेचारें गी। ते ओह् सानूं एह् करो, ओह् करो, ते सानूं उं'दी रुट्टी दा राशन इं'दी ते भलेआं पूरी गै आई, इं'दी बी पूरी। साढ़ा बी सोचो, सारी, सारी जितनी भी थी, कहाँ से खाएंगे आप? सुसाइड कीता हून इस्सै जमीन दे पिच्छें। अच्छा। उत्थै खेतरा दे बिच गै दोआई खाद्धी जाइयै। दवाई खाई वहीं पे। जमीन चली गेई, टैंशन होई गेई। जमीन चली गई, टैंशन हुई ना। एह् होई गेआ कोई 3 म्हीने होई गे। हाँ, तीसरा महीना लगा है। तीसरा महीना, 24 ईयर का था। रुट्टी कुत्थूं खलानी बच्चें गी? बच्चें गी जिन्ना साढ़े करदी ऐ भला वोट देओ, सानूं एह् करो, ओह् करो, ते सानूं उं'दी रुट्टी दा राशन। इं'दी ते भलेआं पूरी गै आई, इं'दी बी पूरी। साढ़ा बी सोचो, सारी, सारी जितनी भी थी, कहाँ से खाएंगे आप? सुसाइड कीता हून इस्सै जमीन दे पिच्छें। अच्छा। उत्थै खेतरा दे बिच गै दोआई खाद्धी जाइयै। दवाई खाई वहीं पे। जमीन चली गेई, टैंशन होई गेई। जमीन चली गई, टैंशन हुई ना। एह् होई गेआ कोई 3 म्हीने होई गे। हाँ, तीसरा महीना लगा है। तीसरा महीना, 24 ईयर का था। रुट्टी कुत्थूं खलानी बच्चें गी? बच्चें गी जिन्ना अपना डैडी बी नेईं होऐ, उ'नें जमीनां दा आसरा, जिंदे बेरोजगार ऐ, नौकरी मसला कक्ख निं ऐ। उं'दी मां रुट्टी कुत्थूं खान? उ'नें बी इ'यै टैंशन होंदी ओह् बेचारें गी। दिक्खो जी, लोकें गी मतलब हर जगह ते थोह्ड़ा बहुत किश किश थ्होए दा। सानूं केह् होई जंदी गौरमैंट भई, जेह्दे च कब्जा साढ़ा ऐ, कब्जे तौर ते किश ना किश मिलना चाहिदा। बड़ी जगह। पैह्लें महाराज इक गल्ल में सनाना कि पैह्लें जेह्ड़ा मालिया लगदा हा। ओह् बी दित्ते दा। ओह् दित्ते दा असें बड़ा चिर। मालिया दित्ते दा बड़ा चिर। एह् मालिये ने कापियां रक्खी दियां, मालिया दिंदे हे जनाब असें तां। ओह् मिगी चेता रेहा आखना, मालिया दित्ते दा असें बड़ा। सड़का च आई गेई ऐ। होर कोई सानूं इस जमीन दे बगैरा कोई सानूं स्हारा नेईं ऐ। ते अस आखने भई जे साढ़ी जमीन आई गेई ऐ, सानूं थोह्ड़ा मता गौरमैंट सानूं कोई पैसा देई ओड़ै, जेह्दे बिच असें रुट्टी खानी ऐ। हून साढ़ा आपूं बंदा नेईं ऐ रेह्दा, बच्चा बी चली गेआ इस जमीना दी खातर, ओह्दा एक्सीडेंट होई गेआ, टैंशन लेई, मतलब जमीन आई, चलो थोह्ड़े मता बाह्गे बूह्गे ते किश खाह्गे। ओह् उस टैंशन दे मारे ओह् बी चली गेआ। पर केह् कम्म करगे अस, कुत्थै रुट्टी खाह्गे? ते हून सानूं रुट्टी कुत्थां मिलनी चाहिदी? इस जमीना चा मिलदी ही, जेह्दे बिच अस बट्टे चुगदे हे, जेह्दे बिच अस जमीना दी मतलब मेह्नत मजूरी करदे हे, ओह् ओह्दे बिच सानूं कुछ बी नेईं मिला दा। हून अस रुट्टी खानी, खानी कुत्थां ऐ? एह् सानूं गौरमैंट दस्सै भई असें रुट्टी कुत्थां खानी ऐ? केह् चाह्न्ने तुस? अस चाह्न्ने भी साढ़ी जमीन दा सानूं कुछ ते कुछ मिलना चाहिदा, आसरमा सानूं मिलना चाहिदा, जेह्दे बिच अस रुट्टी खाने दे थोह्ड़ा मता केह्ड़ी जमीन? मेह्नत करचै। एह् साढ़ी मुसलमानें दी जमीन ही। कस्टोडियन? कस्टोडियन। ते हून ते 370 टुट्टी बी गेई। हून ते सानूं मिलना चाहिदा ना, किश ना किश मिलना चाहिदा ना, टुट्टी ते सानूं मिलना चाहिदा, सानूं मालक बनाना चाहिदा। हून असें बहुत मेह्नत कीती दी इस जमीना बिच। सानूं गौरमैंट कैंह् निं दिंदी? 2000 रपेआ दिंदी ही, किसान गी 2000 रपेआ देना ऐ, ओह् बी साढ़ा 2000 रपेआ मतलब बंद करी दित्ते दा। कैंह्? पता निं कैंह् करी दित्ता बंद गौरमैंट ने। गौरमैंट सानूं आखदी भई कस्टोडियन जमीन ऐ, तुसें गौरमैंट आखदी भई 2000 बी बंद करी ओड़ना, जेह्ड़े मालक न उ'नेंगी थ्होना, जिं'दी मालकी। 11वीं 12वीं किस्तां निं आई थुआनूं? नेईं आई सानूं, सानूं कुछ निं मिला दा ऐ। ते जेह्ड़ी विधवा जनानियां न, इ'नें भलेआं गै कुत्थै खानी रुट्टी, जिं'दे बच्चा बी नेईं ऐ। पेंशन ऐ थुआनूं लग्गी? सानूं पेंशन, हां, मिलदी ऐ 1000 रपेआ। अच्छा, 1000। 1000 रपेआ मिलदी ऐ। उस 1000 कन्नै केह् केह् खाना ऐ? उस 1000 कन्नै असें सिलंडर बी लैना ऐ, जां रुट्टी खानी ऐ, जां लून तेल लैना, जां ओह्दे बिच असें राशन लैना। इक म्हीने दा राशन किन्ना आंदा ऐ? केह् केह् खाना ओह्दे बिच लेइयै असें? साढ़ी गौरमैंट कैंह् निं सुना दी ऐ? जां सानूं मारना चांह्दी ऐ ते मरी जन्ने आं उस्सै जमीना बिच गै बैठियै मरी जन्ने आं, उत्थै जित्थै मेह्नत कीती दी ऐ असें। ठीक। साढ़ा हक देना चाहिदा सानूं थोह्ड़ा मता उ'नें। ठीक, ठीक। हां जी। नांऽ सरदार लाल जी, गुढ़ा बेलतरा। अच्छा। अच्छा, अस एह् जमीन बांह्दे हे, में 70 साल होई गेआ जमीन बांह्दे इस जमीन च। इस जमीन दे बिच गै अस अपने बच्चे पालदे हे और इस बच्चें दे कन्नै गै अस माड़ा माड़ा अपना सिलसिला साढ़ा कारोबार चले दा। कोई साढ़ी नौकरी पेशा कोई निं, कोई कुछ निं। अस सिर्फ रोटी खाने दा मसला साढ़ा। अज्ज गौरमैंट ने साढ़े कोला खोह् लेई ऐ, अस कुत्थै जाचै? अस केह् खाह्गे इस बेल्लै? साढ़े बास्तै बड़ी मुश्कल ऐ। अस दिक्खो जी, इस बेल्लै ध्याड़ी लाना बी सानूं बास्तै बड़ी परेशानी ऐ। अस पैरें दे बी लंगे होई गे आं, लत्तें दे बी लंगे होई गे आं, ते जेह्दे कन्नै सानूं एह् परेशानी गौरमैंट ने ऐसी कर दित्ती ऐ। ते अज्ज तक आखा दे भी तुस साढ़ी जमीन जेह्ड़ी ऐ सारी खोह् लेई ऐ साढ़े कोला। ते टब्बर केह् आखदा अग्गें? टब्बर आखदा भी हून जमीन निं ऐ, हून केह् करना ऐ? केह् करगे तुस? केह् करगे, केह् कुत्थै खाह्गे रुट्टी? टब्बरै ने केह् आखना, कुत्थै खानी ऐ रुट्टी? साढ़े कोल रुट्टी है ही निं इसलै। बड़ी साढ़े कन्नै परेशानी होई गेदी साढ़े बास्तै। इस गौरमैंट ने सानूं बिल्कुल थल्लै आइयै लाइयै रक्खी ओड़ेआ। 370 बी टुट्टी दी ऐ। 370 टुट्टी दी, इ'नें मालक बनाना चाहिदा। इ'नें मालक बनाना चाहिदा साढ़े। में गरदौरियां? गरदौरियां साढ़ियां चला दियां महाराज। में 70 साल होई गेआ बांह्दे आपूं पैली। 70 साल में निक्का अज्ज हा। इक मिंटा च आए ते तैह्स नैह्स करी। अज्ज 2 दिनें च आइयै इ'नें महाराज तबाही पुट्टियै रक्खी दित्ती साढ़ी। साढ़ी पिछले साल फसल बी सानूं जेह्ड़ी ओह् बी बर्बाद करी दित्ती इ'नें, ऐती आह्ली बर्बाद करी ओड़ी। सानूं त्रै फसलां जेह्ड़ियां साढ़ियां बर्बाद होई गेइयां न। सानूं कुछ निं थ्होएआ खाने बास्तै। साढ़ी बड़ी परेशानी बनी दी ऐ। इस ग्रां दे किन्ने क लोक न? कोई 25-30 लोक न जी? एह् इस ग्रां दे कोई 25-30 लोक न जिंदी एह् पैली आई ना, ओह् उ'नेंगी कुछ निं थ्होआ दा बेचारें गी। ओह् बड़ी परेशान न, कोई ताईं फिरा दा, कोई ताईं फिरा दा, दारमदार फिरा दे न जी। ते जेह्ड़ी लकड़ी ही गौरमैंट असें पाली दी ही, इक बूह्टा पालने आं लान्ने। ते लाइयै उसी पालियै बरबेश करने आं दिन रात, सारी गौरमैंट ने बड्ढियै ते तबाही करी दित्ती साढ़े लोकें दी। सानूं कुसै जोड़ा निं छोड़ेआ। अस इस बेल्लै सानूं आखने इक पैसे दा हौसला ते नेईं ऐ साढ़े कोल, आश्रम कोई निं ऐ। मेरा नांऽ धर्मचंद ऐ जी। कुत्थै रौह्ने आह्ले? इत्थै बेलदारें गुड़े दे। अच्छा, तुस सनाओ कि एह् जेह्ड़ी जमीनां, एह्दा मुआवजा मिला दा तुहानू? कुछ निं मिला दा जी महाराज, थ्होंदा गै निं, दिंदे गै निं ऐ गौरमैंट, पता निं केह् गल्ल ऐ। इत्थै 47 कोला लेइयै ते अस लगे इसी बाह्न, ते 47 कोला जदूं ओह् गे, जदूं अस मुसलमान गे, उदूं ओह् सांभी जानी ऐ। ते सानूं हून एह्दा हक्क गै कोई निं देआ दी गौरमैंट, केह् गल्ल ऐ, कैं निं दिंदी ऐ? कि जे मालकें दियां जमीनां बांह्दे न लोक, तां उं'दा फिर बी हक्क रक्खे दा, क्योंकि मुआवजे तौर गै देनगे, देआ दे न। लेवियां बी भरोंदियां उं'दियां। लेवियां बी भरोंदियां न। ते फिर मालक बनी जंदे। हां, मालक बनी जंदे। ते ओह् सानूं इस जमीना दा कोई ऊर पत्तर गै निं फड़ांदे, दिंदे कक्ख निं। ते असें मरियै एह्दे बिच्च गै बट्टे चुगी चुगी, बनाई बनाई जमीनां, ते सानूं कोई फायदा निं होएआ ते ना देआ दे। अस इ'यै चाह्न्ने आं भी कुछ ना कुछ ते कुछ ना कुछ सानूं गौरमैंट ने देना चाहिदा। जमीन देन, पैसा देन, हर जगह पैसा मिला दा ऐ। सानूं बी मिलना चाहिदा, अस कब्जे तौर गै मिलो, ओह् देऐ च गौरमैंट, ते ओह् चाहिदा सानूं सारें गी। किन्नी जमीन ऐ थुआढ़े पिंडा च जेह्ड़ी आई गेदी ऐ? साढ़े पिंडा च जमीन कोई 20 कमां होनी ऐ, ज्यादा अब्बल 25 कमां निं होऐ। 25-30 एकड़? हां, 25-30 कमां होनी ऐ। कमां। हां। अच्छा, एह् इस्सै ग्रां दी ऐ। अच्छा, इस्सै ग्रां दी, इक निक्का जेहा इक ग्रां ऐ। हां। ते इस्सै ग्रां दी लोकें गी होर कोई रोजगार निं ऐ, कोई साधन निं ऐ? कोई साधन केह् होग, जेह्ड़ा कोई होग मलाजम, तां उन्न अपना आप गै साम्भना, ते दूए गी उ'नें देआ दा कक्ख बी। जेह्ड़े बुड्ढे बुड्ढे न, उ'नें कुत्थै जाना? अजकल, महाराज साह्ब, तुसें पता गै, आश्रम भेजदे न बड्डे बड्डे खानदान, पता जां नेईं? हां। आश्रम आखदे, "जाओ, हून थुआढ़ा कक्ख निं ऐ इत्थै।" बड्डे बड्डे अफसर बी होंदे उं'दे पुत्तर, पर मां प्यो बी बड्डी नौकरी करी आए दे होंदे। अगर आश्रम च बी मती सेवा उं'दी गै होंदी, जिं'दे कोल पल्लै पैसे होंदे बुड्ढें कोल। ओह् ते है, ते जेह्दे कोल नेईं होग, उसी कुतै देआ धक्के गै, उसी धक्के गै होंदे नी। ते इ'यै गल्ल अ'ऊं तुसें सनाना भई, माड़े बुड्ढे जेह्ड़े ना, मां प्यो गी आखदे, "चल, हून तेरा कोई हिस्सा निं ऐ इत्थै।" ते सानूं एह्दे पर गै डिपैंड, बच्चे चार बट्टियां दाने पुज्जी जंदे हे ते खाई लैंदे हे। ते हून गौरमैंट अग्गें इ'यै रिक्वैस्ट करो भी किश दोआई ओड़ो इं'दे कोला, होर केह् ऐ।